हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। 14 जुलाई के होही भूपेश कैबिनेट के अहम बैठक। कैबिनेट म मछुआ नीति ल मिल सकत हे मंजूरी। एकर संग ट्रांसफर पॉलिसी म चर्चा होए के हे संभावना। सप्लीमेंट्री बजट ल मिल सकत हे मंजूरी। जांजगीर चांपा के मुनुंद गांव के बैगा बाबूलाल यादव के कर दिए गइस हत्या। पुलिस ह बलौदा थाना क्षेत्र के कटरा जंगल म दफन करे गए बाबूलाल के शव ल करिस बरामद। मुख्य आरोपी के गिरफ्तारी कर पूछताछ हे जारी। छत्तीसगढ़ के अधिकारी कर्मचारी अपन लंबित मांग ल लेके 25 जुलाई ले 29 जुलाई तक नइ करय काम। 5 लाख कर्मचारी अधिकारी के कलमबंद हड़ताल, शिक्षक मन भी नइ जावय स्कूल। छत्तीसगढ़ म कोरोना संक्रमण एक बार फेर खतरा के निशान म। 24 घंटा म 11,634 नमूना के जांच म 360 नवा मरीज के चलिस पता। उहें, एक मरीज के इलाज के दौरान मौत। प्रदेश म कोरोना के संक्रमण दर अब हे 3.09 प्रतिशत। बिलासपुर के सिविल लाइन स्थित प्राइवेट अस्पताल म काम करइया कोटा के नर्स ललिता ध्रुव ह सकरी के किराया के मकान म फांसी लगा के करिस आत्महत्या। पुलिस ल शक हे के प्रेम प्रसंग के चलत नर्स ह उठाए हे आत्मघाती कदम। कोरबा शहर म असामाजिक तत्व ह एक मंदिर म करिस चोरी अउ तोड़फोड़। सिंचाई कॉलोनी रामपुर स्थित मंदिर म बदमाश मन आभूषण अउ नकदी करिस चोरी। उहां रखाए पवित्र ग्रंथ ल भी लगाइन आगी। बस्तर संभाग म भारी बारिश ले कई गांव के जिला मुख्यालय ले टूटिस संपर्क, सड़क मार्ग बाधित। उफनत नदी नाला म लोगन जान जोखिम म डाल के करत हे नदी नाला पार। छत्तीसगढ़ी बोली म पहली बार बनत हे रामायण राम के लीला फिल्म। रायपुर के जोरा स्थित सहाय फिल्म स्टूडियो म चलत हे शूटिंग। प्रदेश के वरिष्ठ कलाकार विजय मिश्रा के कहना हे कि धार्मिक फिल्म समाज ला संस्कारिक बनाए होही अत्यंत कारगर साबित। अउ बिलासपुर के सरकंडा इलाका म 24 घंटा के दौरान फेर एक हत्या। युवक ह अपन फूफा के बेटा के मुड़ी ला पथरा ले कुचर वारदात ला दिस अंजाम। घटना के कुछ देर बाद आरोपी प्रदीप ठाकुर ह करिस सरेंडर।